जोहार, नागपुरी न्यूज़ कर यूट्यूब चैनल में रोर मन का स्वागत है। मैं सत्यव्रत ठाकुर रोर मन कर बीच में उपस्थित हूँ जिला, राज्य और देश का समाचार का संगे। रोरे मन हमार न्यूज़ चैनल में नावाही हले हमार चैनल के सब्सक्राइब कर लो, संगे संग हमार न्यूज़ बेस लागले लाइक, शेयर और सब्सक्राइब भी जरूर करब। धन्यवाद। मुख्यमंत्री हेमंत सोरेन का विधायक प्रतिनिधि पंकज मिश्रा के ईडी फिर से 6 दिन लागिन रिमांड में लेलक। इक से पहले भी 6 दिन लागिन ईडी द्वारा पंकज मिश्रा के रिमांड में लेके पूछताछ करल गेलक। 6 दिनक अवधि सिराल बाद फिर से इके बढ़ाते ईडी द्वारा पंकज मिश्रा के प्रवर्तन निदेशालय कर विशेष न्यायालय कर सामने पेश करल गेलक। पूछताछ कर क्रम में पंकज मिश्रा द्वारा अहम सुराग भी देल जाहे। हिने ईडी कर टीम साहेबगंज कर कई ठो ठिकाना में छापामारी करते ढेरे कागजात जब्त करल जाहे। जांच के दौरान पानी जहाज से अवैध पत्थर कर ढुलाई भी करल जात रहे, जेकर जानकारी ईडी के पंकज मिश्रा द्वारा देल जाहे। कांग्रेस का राष्ट्रीय अध्यक्ष सोनिया गांधी से ईडी द्वारा पूछताछ करल जाथे, जेकर विरोध में प्रदेश कांग्रेस द्वारा सत्याग्रह आंदोलन करल जाथे। हुए यूथ कांग्रेस कर कार्यकर्ता मन रांची कर ईडी दफ्तर पहुंच के अपन प्रिय नेता राहुल गांधी और सोनिया गांधी का समर्थन में नाराबाजी करते विरोध प्रदर्शन करल गेलक। कार्यकर्ता मन ईडी कर कार्यशैली से नाराज होते उकर कार्यालय में भाजपा झंडा और भाजपा कर बोर्ड लगाए दिलाई। जब जब मोदी डरता है ईडी को आगे करता है, जब जब मोदी डरता है ईडी को आगे करता है। युवा कांग्रेस जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद, राहुल सोनिया जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद, युवा कांग्रेस जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद, भाजपा अपनी मनमानी। परमवीर अल्बर्ट एक्का स्टेडियम में चले वाला अंतर्राज्यीय वीर शहीद Thomas Soren football tournament का दोसर दिन आज राजा स्पोर्ट बरियातू रांची और सनराइज क्लब बेलपहाड़ उड़ीसा कर बीच में मैच खेलल गेलक। मैच कर उद्घाटन आयोजन समिति कर अध्यक्ष अमित डोंगडोंग, शफीक खान और अनिल कंडुलना द्वारा खिलाड़ी मन से परिचय प्राप्त करते करल गेलक। मैच सबक मन के मोहक वाला रहे। निर्धारित समय तक दुयो टीम बट से एक-एक गोल करल जाए रहे और आखिरी तक दुयो टीम एक-एक गोल करते बराबर रहले। आखिरी में penalty shoot out करल गेलक, जेकर में बेलपहाड़ उड़ीसा का टीम 6-5 से मैच जीतलक। हुए 27 जुलाई के संत इग्नासियस गुमला और संबलपुर 11 कर बीच में मैच खेलल जाई। क्या है डिसीजन तुरंत लेना पड़ता है। गोटे झारखंड में आई संताना पर्व धूमधाम से मनाल गलक। आज यह क्रम में खालीजोर का संताना कॉन्वेंट में 125वीं जुबली मनाल गेलक। मौका में पल्ली पुरोहित फादर सुशील तिर्की कर अगुवाई में मिसा बलिदान संपन्न करवाल गेलक। मौका में संताना बालिका विद्यालय कर छुआ मन द्वारा रंगारंग सांस्कृतिक कार्यक्रम करल गेलक। संताना कर बेटी और सोप धर्म बहिन बनकर संरक्षिका संत अन्ना कर नाव से ई परब के मनाल जायला। 26 जुलाई 1897 के ई परब 26 जुलाई 1897 के धर्म संघ कर स्थापना करल जाए रहे। आई संताना परब कर मौका में father Alex, sister Salomi, sister Mary, sister Rashmi, sister Neetu सहित औरो मन उपस्थित रहें। कारगिल दिवस का 23 साल पूरा होने पर भारत माता कर वीर सपूत मनकर साहस, पराक्रम और शौर्य कर प्रतीक कर रूप में मनाल गेला। कारगिल विजय कर मौका में सिमडेगा में प्रभात फेरी निकलाल गेला। कार्यक्रम में प्रदेश कार्यकारिणी समिति कर सदस्य प्रियंका भगत विशेष रूप से उपस्थित रहे। उनकर द्वारा वीर सैनिक मनकर काम कर तारीफ करल गेलक। कारगिल युद्ध में पाकिस्तानी घुसपैठिया मनक भारत कर सैनिक मन जोरदार जवाब दे रहे। भारत कर सैनिक मनक त्याग समर्पण और देश प्रेम के सबसे भारत का सैनिक मनक त्याग समर्पण और देश प्रेम से सबके प्रेरणा लेकर बात उनका द्वारा कहल गेलक। नगर परिषद सिमडेगा ठने नवचयनित गृह रक्षक मन अपन मांग के लेके अनिश्चितकालीन धरना में बैठे। इमन कर नौ नामांकन संबंधी प्रक्रिया 2018 में पूरा हुई रहे, मुदा सिमडेगा जिला कर बुनियादी प्रशिक्षण कर आदेश एखनो तक नहीं करवाल जाहे, जेकर विरोध में होमगार्ड कर जवान मन अनिश्चितकालीन धरना में बैठे। होमगार्ड कर महिला पुरुष सदस्य मन आज दिन से रात तक धरना में बैठल हैं। भरल बरसाइत में महिला जवान मन छुआ के भेतराय के धरना प्रदर्शन करत हैं। इमन कर कहना है कि जब तक सरकार हमर मांग के निमानी धरना जारी रही। मौका में होमगार्ड कर अध्यक्ष राजू सिंह, महिला जवान लवली नौरंगी बतालें कि रांची, लातेहार, रामगढ़, पाकुड़, चतरा और सरायकेला जिला में बुनियादी प्रशिक्षण कर आदेश हो जाहे, हुआ प्रशिक्षण भी शुरू करल जाहे, जबकि सिमडेगा जिला में इकर से पहले चुनाव हुई रहे। सरकार कर सचिव सहित आपदा प्रबंधन कर पदाधिकारी मन के भी मांग पत्र देल जाहे, मुदा उमन भी एखन ले कोई कार्रवाई नहीं कर रहे, जेके देखते ई प्रदर्शन करल जाते। मौका में गंगाधर कुमार, गौतम चीक बड़ाई, कौशल्या कुमारी, निराली कुल्लू, डमरूधर पाइक सहित ढेरे होमगार्ड का जवान मन उपस्थित रहे। हम जल्द इसी कार्रवाई करते हुए तुम लोग का आदेश भेज देंगे, ऐसे ही बोला जाता है। हम लोग तो हर जगह हम लोग गए, रिक्वेस्ट किए, लेकिन हम लोग का कोई बात नहीं सुना है उन लोग, और हमेशा आश्वासन ही देता है। यही हम लोग का कहना है। आश्वासन में हमें कितना दिन है, 4-5 साल हो गया था। हम लोग कब तक ऐसे बैठे रहेंगे? ऐसा कीजिए, एक मिनट आओ। जबकि हम लोग के 7 बाद वाला जिला का उन लोग का रजिस्ट्रेशन हो रहा है, कुछ लोग का हो गया है और कुछ लोग का आदेश लेटर भी निकल गया है कि उन लोग को जल्द से जल्द रजिस्ट्रेशन, जबकि हम लोग का जिला का विज्ञापन पहले का है। तो वहाँ नियम के अनुसार से देखा जाए तो झारखंड में जो भी नियम बनता है, जो पहले विज्ञापन निकलता है उसका रजिस्ट्रेशन पहले होना चाहिए।